जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में। और संगवारी हो, मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ कि तुमन बढ़िया होइहा। और कल के ब्लॉग ला मैं डाल दे हूँ संगवारी हो, अगर नहीं देखे हो तो जाके देख लिहा। और अभी हमन संगवारी हो जात हवन गेवरा, गेवरा जात हन संगवारी हो, दो चार ठन सब्जी लेके, अब बाजार नहीं करे पा रहे हैं। और सेकंड शिफ्ट ड्यूटी है संगवारी हो, तो फिर बाजार जात नहीं बने, तेकर नाम से गेवरा जात हन संगवारी हो। साग सब्जी लेहे, बाजार नहीं करे पात हूँ तेकर ले। त ठीक है संगवारी हो, बने रहिहा वीडियो में। मैं जात हूँ और छोटी जात हे और मानसी जात हे और तीर थोड़ा घूम फिर के आबो संगवारी हो, तो बने रहिहा वीडियो में। और ये छोटी और मानसी। तो ठीक है संगवारी हो, बने रहिहा वीडियो में। और गेवरा जाके देखाबो तुमन ला संगवारी हो। गाड़ी ला निकालना हो पहले मैं, हाँ। त संगवारी हो, हमन आ गए हन अभी गन्ना जूस पिए। सकत हो, ऑर्डर करे हन संगवारी हो, आत हे। अरे मोर कुर्सी कहाँ गिस हे? मोर कुर्सी लेग गिस। त संगवारी हो, अभी हमन गन्ना जूस पिए आए हन। अउ जेमन ला आधा गिलास देना रहिस, तेमन ला फुल गिलास दे दिस, अउ जेमन ला फुल गिलास देना रहिस हे, तेमन ला आधा गिलास दे हवे संगवारी हो। तो मोला पूछत रहिस, तुमन के आए का अइसे कहिके, तो फिर हमन न मैं कहें, अरे छोटी हो मानसी, देखे संगवारी हो। ठीक है संगवारी हो, पहले गन्ना जूस पी लेथन, ओकर बाद फिर बात करबो। त संगवारी हो, हमर गन्ना जूस आए गे हे, देख सकत ह। मिठात हे जी? हाँ? मिठात हे? नींबू कम हो गई जी। आ गए? नींबू कम हो गई का? नींबू कम हो गई का संगवारी हो। त संगवारी हो, मोर गिलास तो मैं खत्म कर डारे हूँ, बाकी छोटी अउ मानसी के गिलास खत्म नहीं हो हे अभी। अउ मोर गिलास ला देखात संगवारी हो तुमन ला मैं। ओ दे संगवारी हो, मोर गिलास लेके चल दिहिस। छोटी अउ मानसी मन देखा रे, स्ट्रॉ डाल के पियत हे, इससे में नहीं मजा दे संगवारी हो। मुंह में पीबे तो बढ़िया लागथे। सीधा सीधा पी के देख ना, सीधा सीधा पी के देख, बचे बचे के का पीना यार। ये बचा बचा के पीथे संगवारी हो मन, बचा बचा के पियत हे। सीधा मुंह में डालो, ओकर बाद पी जाता, बढ़िया लागथे। अब अति भीड़ लगे संगवारी हो, आज गर्मी है, गर्मी के दिन में गन्ना जूस, आम जूस, आम रस, ये सब चीज़ बेचाए बर ठीक रहथे संगवारी। गर्मी ला देख के नहीं लागत, इतना भीड़ ला देख के नहीं लागत संगवारी, इतना गर्मी है कि अति भीड़ है, आदमी आते जात हे, जाते जात हे। फुल भीड़ है संगवारी हो। चला हम तो गन्ना जूस पी जा रहे हैं संगवारी हो, बने रहिहा वीडियो में। अभी सब्जी लेबो, सब्जी लेबो दिखाऊँ संगवारी हो। बाकी छोटी भी पी डारिस हे दे। नईच मन माढ़त हे ना जी। तो गेजा वाला पीबे जी? नहीं? गेजा वाला पीबे? संगवारी हो, अभी के टाइम होत हे 8:30 बजे तो संगवारी हो, अउ सब गाड़ी मन डीजल लेहे बर लगाए संगवारी हो। सामने में देख सकत हो डीजल गाड़ी खड़े हे, अउ बारी के बारी, बारी के बारी एक एक गाड़ी करके डीजल लेवत हे संगवारी हो। पीछे में डंपिंग चलत संगवारी हो, अउ लाइट गाड़ी हो, देख सकत हो लाइट गाड़ी लगी हुई है। ये हरे संगवारी हो लाइट गाड़ी, डीजी गाड़ी बोलथन हमन एला। लाइट अउ जनरेटर में लोड रहथे संगवारी हो, अउ ओकर बाद में जहाँ भी लेके जाना है संगवारी, वहाँ लेके जा सकत है एला। अउ ओकर बाद बस एक ठो बटन दबाना है, जनरेटर चालू होइस, फिर एक ठो स्विच दबा के लाइट चालू कर सकत संगवारी हो। अउ वो पीछे में देख सकत संगवारी हो, डंपिंग चलत हे, अउ सब गाड़ी मन अभी जाके डीजल लेवत हे संगवारी हो। सेकंड ड्यूटी रहिस संगवारी हो, सेकंड ड्यूटी आए हँव अभी, अउ काम में थोड़ा व्यस्त ज़्यादा रहे हँव संगवारी, तेकर नाम से अउ ब्लॉग नहीं कर पात रहे हँव, ब्लॉगिंग नहीं कर पात रहे हँव मैं दिन में, काबर कि काम कुछ ज़्यादा ही रहिस संगवारी हो आज। तो अभी थोड़ा फुर्सत होय संगवारी, नाश्ता पानी करे, नाश्ता पानी करे के बाद थोड़ा बहुत गाड़ी मन ला लाइन अप करे हँव, ओकर बाद में अभी थोड़ा आराम से बैठे हँव संगवारी, तब जाके ब्लॉगिंग करत हँव मैं। तो संगवारी हो, अगर तुमन ला मोर ब्लॉग पसंद आत होही, अउ अगर मोर ब्लॉग पसंद आत होही संगवारी हो, तो लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा, अउ अपन के दोस्त यार मन कर भी भेज दिहा संगवारी हो। अउ ये वाला गाड़ी ले पता नहीं संगवारी का हो हे, अभी जाके एकर करा मैं पता करे जाहूँ संगवारी हो। बहुत टाइम की गाड़ी खड़े संगवारी हो, का मैं मोबाइल चलात रहे हँव अउ वीडियो ला एडिट करत रहे हँव, तेकर नाम से गाड़ी करा नहीं जा पात रहे हँव। बाकी ड्राइवर करा जाके पूछे ला पड़ही का हो हे, का दिक्कत तेला, ये तो बताए तो नहीं है संगवारी हो, बाकी खड़े हे मोर सामने में ही खड़े संगवारी हो, देख सकत हे। संगवारी हो, सेकंड ड्यूटी करे रहे हँव अउ आ गे हँव सेकंड ड्यूटी ले। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही करा खत्म करत हन। अगर मोर ब्लॉग पसंद आइस होही तो लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। अउ बने रहिहा संगवारी हो मोर वीडियो में। कल ले मिलबो अगले ब्लॉग में, कल के नवा ब्लॉग में मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बने रहिए संगवारी हो वीडियो में।